लग्गी। इन्ना एन बैतुर्रा गही बारे नू तेंगा बेद्दन। बैतुर्रा माने मुहावरा। तो दगे ओरे ननोत ओन्ता बैतुर्रा, पहला मुहावरा, अल्ला लेखा पच्चना, पच्चना गूटी लूर मलदरना, मतलब वृद्ध होने तक बुद्धि अर्जित नहीं कर पाना, उसे कहते हैं अल्ला लेखा पच्चना। एड़ता बैतुर्रा, दूसरा मुहावरा, ओन्टा कन्तो ती मुंडुरका, ओन्टम घोख उइय्यू आलर। माने जिसका विचार मेल खाता हो, एक ही तरह का विचार जो रखते हैं, अदिन बअनर ओन्टा कन्तो ती मुंडुरका। मुन्दता बैतुर्रा, तीसरा मुहावरा, कत्था चिकनअना, कत्था चिकनअना। इदी माने मनी तंगआ तरा गलतिन मल लटखा चिअना, स्वयं की ओर गलती आने नहीं देना। नाख़ता बैतुर्रा, चौथी मुहावरा, चरी किच्चना, चरी किच्चना। इदी माने मनी किरिया मोहना, कसम खाना। पंचेता बैतुर्रा, पाँचवा मुहावरा, ओत्था एख़ मन्ना, ओत्था एख़ मन्ना। कूल नू ख़द्द रअना, माने गर्भवती होना। सोयता बैतुर्रा, चलकी केतेर मुड़ना, चलकी केतेर मुड़ना, एड़पा ता झगड़ा झंझट, घरेलू कलह। सोयता बैतुर्रा, सातवाँ मुहावरा, जिया पीहिरना। एन्दरा? जिया पीहिरना। कचकचरना इसका अर्थ होता है। कचकचरना, परेशान होना। अख़ता बैतुर्रा, आठवाँ मुहावरा, डोंडोन धरआ पोलना पहें ख़ेत्तन धरना। सन्नी नलखन पोलना पहें कोहा नलखन नन्ना चिअना। इदिन बअनर डोंडोन धरआ पोलना पहें ख़ेत्तन धरना। नयता बैतुर्रा, नौवाँ मुहावरा, फूड़ी तेखेरना, फूड़ी तेखेरना। इदी माने मनी नलख मन्ना, कार्य होना। दोयता बैतुर्रा, 10वाँ मुहावरा, बली चटेखना, बली चटेखना। नन्नर ही एड़पा काना, दूसरों के घर जाना। दोय ओन्दता बैतुर्रा, 11वाँ मुहावरा, रसड़ी बीसा काना, रसड़ी बीसा काना। इदी माने मनी रोसी मन्ना, नाराज हो जाना। दोय एड़ता बैतुर्रा, 12वाँ मुहावरा, लुंड लुंड एरना, लुंड लुंड एरना। खिसारना, क्रोधित होना। दोय मुन्दता बैतुर्रा, मुही मड़खना, मुही मड़खना, उदास होना, बेइज्जती होना। दोय नाख़ता बैतुर्रा, 14वाँ मुहावरा, मोंजरा मन्ना, मोंजरा मन्ना, नमस्कार करना, नमस्कार करना। दोय पंचेता बैतुर्रा, दोय पंचेता बैतुर्रा, 15वाँ मुहावरा। भारगात मन्ना, भारगात मन्ना, मतलब ओत्था एख़ मन्ना, चाहे गर्भवती होना। तो कुँड़ुख़ बैतुर्रा, इदा तो मुहावरा, निमा गे एकासे लग्गिया? दव लग्गिया होले इदिन जरूर सिखिरके और अपन अपन पद्दा खेप्पा गुट्ठी नू इदी गही व्यवहार ननके, बउरआ के, होले कुँड़ुख़ कत्था नू नीम पोरगर मना ओंगोर। इन्ना खतरी एवंदम ओलग्गी।